يعتذرون إليكم إذا رجعتم إليهم قل لا تعتذروا لن نؤمن لكم قد نبأنا الله من أخباركم وسيرى الله عملكم ورسوله ثم تردون إلى عالم الغيب والشهادة فينبئكم بما كنتم تعملون जॾहिं तव्हां इन्हनि वटि मोटी वेंदो त ही तव्हां सां बहाना बणाईंदा ऐं फरमायो बहाना न बणायो असां हरगिज़ तव्हांजी ॻाल्हि ते यकीन न कंदासीं अल्लाह असांखे तव्हां जूं ख़बरूं ॾेई छॾियूं आहिनि ऐं हाणे अल्लाह ऐं उन जो रसूल तव्हांजा कम ॾिसंदा पोइ तव्हांखे उन जी तरफ़ मोटाए वेंदो जेको ग़ैब ऐं ज़ाहिर खे ॼाणण वारो आहे सो हू तव्हांखे तव्हांजा अमल ॿुधाए छॾींदो سيحلفون بالله لكم إذا انقلبتم إليهم لتعرضوا عنهم فأعرضوا عنهم إنهم رجس ومأواهم جهنم جزاء بما كانوا يكسبون हाणे जॾहिं तव्हां इन्हनि जी तरफ़ मोटी वेंदो त ही तव्हांजे साम्हूं अल्लाह जा कसम खणंदा त जीअं तव्हां इन्हनि खां दरगुज़र कयो सो तव्हां इन्हनि खां पासो कयो ही नापाक आहिनि ऐं इन्हनि जो ठिकाणो जहन्नम आहे ही इन्हनि जे अमलनि जो बदिलो आहे يحلفون لكم لترضوا عنهم فإن ترضوا عنهم فإن الله لا يرضى عن القوم الفاسقين तव्हांजे साम्हूं कसम खणनि था त जीअं तव्हां इन्हनि खां राज़ी थी वञो पोइ जेकॾहिं तव्हां इन्हनि खां राज़ी थी बि वञो पोइ बेशक अल्लाह त नाफ़रमान माण्हुनि खां राज़ी न थींदो الأعراب أشد كفرا ونفاقا وأجدر ألا يعلموا حدود ما أنزل الله على رسوله والله عليم حكيم ॻोठाणा मुनाफ़िक कुफ़र ऐं मुनाफ़िकत में वधीक सख़्त आहिनि ऐं हिन क़ाबिल आहिनि जो इन्हनि अहकामनि खां जाहिल रहनि जेकी अल्लाह पंहिंजे रसूल ते नाज़िल फरमाया आहिनि ऐं अल्लाह इल्म वारो हिकमत वारो आहे ومن الأعراب من يتخذ ما ينفق مغرما ويتربص بكم الدوائر عليهم دائرة السوء والله سميع عليم ऐं कुझु ॻोठाणा उहे आहिनि उहे जेको कुझु अल्लाह जे वाट में ख़र्च कनि था तंहिंखे चटी सम्झनि था ऐं तव्हां ते ज़माने जी गर्दिश अचण जे इंतज़ार में रहंदा आहिनि बुरी गर्दिश त इन्हनि ते ई आहे ऐं अल्लाह ॿुधण वारो ॼाणण वारो आहे ومن الأعراب من يؤمن بالله واليوم الآخر ويتخذ ما ينفق قربات عند الله وصلوات الرسول ألا إنها قربة لهم سيدخلهم الله في رحمته إن الله غفور رحيم ऐं कुझु ॻोठाणा उहे आहिनि जेकी अल्लाह ऐं क़यामत ते ईमान रखनि था ऐं जेको ख़र्च कंदा आहिनि उनखे अल्लाह वटि वेझड़ाए ऐं रसूल जी दुआउनि जो ज़रियो सम्झंदा आहिनि ॿुधो बेशक उहो इन्हनि जे लाइ अल्लाह जे कुर्ब जो ज़रियो आहिनि अनकरीब अल्लाह इन्हनि खे पंहिंजी रहमत में दाख़िल फरमाईंदो बेशक
अल्लाह बख़्शण वारो महिरबान आहे। والسابقون الأولون من المهاجرين والأنصار والذين اتبعوهم بإحسان رضي الله عنهم ورضوا عنه وأعد لهم جنات تجري تحتها الأنهار خالدين فيها أبدا ذلك الفوز العظيم। ऐं बेशक मुहाजिरनि ऐं अंसारनि मां सभिनी खां पहिरियां ऐं ॿिया उहे जेकी भलाई सां इन जी पैरवी करण वारा आहिनि, इन्हनि सभिनी खां अल्लाह राज़ी थियो ऐं उहे अल्लाह खां राज़ी आहिनि ऐं इन्हनि जे लाइ बाग़ तयार करे रखिया आहिनि जिन जे हेठां नहरूं वहंदियूं आहिनि, हमेशा हमेशा इन में रहंदा। इहा ई वॾी कामयाबी आहे। وممن حولكم من الأعراب منافقون ومن أهل المدينة مرضوا على النفاق لا تعلمهم نحن نعلمهم سنعذبهم مرتين ثم يردون إلى عذاب عظيم। ऐं तव्हां जे आस पास ॻोठाणनि मां कुझु मुनाफ़िक आहिनि ऐं कुझु मदीने वारा बि। उहे मुनाफ़िक ते अड़ी पिया आहिनि। तव्हां इन्हनि खे नथा ॼाणो, असां इन्हनि खे ॼाणूं था। अनक़रीब असां इन्हनि खे 2 भेरा अज़ाब ॾींदासीं, पोइ इन्हनि खे वॾे अज़ाब जी तरफ़ फेरियो वेंदो। وآخرون اعترفوا بذنوبهم خلطوا عملا صالحا وآخر سيئا عسى الله أن يتوب عليهم إن الله غفور رحيم। ऐं कुझु ॿिया माण्हू जिन पंहिंजनि गुनाहनि जो इक़रार कयो, पोइ उन्हनि हिकु चङो अमल ऐं ॿियो बुरो अमल मिलाए छॾियो। अनक़रीब अल्लाह इन्हनि जी तौबा क़बूल फरमाईंदो। बेशक अल्लाह बख़्शण वारो महिरबान आहे। خذ من أموالهم صدقة تطهرهم وتزكيهم بها وصل عليهم إن صلاتك سكن لهم والله سميع عليم۔ ए हबीब, अवां इन्हनि जे माल मां ज़कात वसूल करियो, जंहिंसां अवां इन्हनि खे सुथरो ऐं पाकीज़ा कयो ऐं इन्हनि जे हक़ में दुआए ख़ैर कयो। बेशक अव्हां जी दुआ इन्हनि जे दिलनि जो सुकून आहे ऐं अल्लाह ॿुधण वारो ॼाणण वारो आहे। ألم يعلموا أن الله هو يقبل التوبة عن عباده ويأخذ الصدقات وأن الله هو التواب الرحيم؟ छा इन्हनि खे ख़बर न आहे त अल्लाह ई पंहिंजनि बाननि जी तौबा क़बूल फरमाईंदो आहे ऐं पाण सदका पंहिंजे दस्ते कुदरत में वठंदो आहे ऐं ही त अल्लाह ई तौबा क़बूल करण वारो महिरबान आहे। وقل اعملوا فسيرى الله عملكم ورسوله والمؤمنون وستردون إلى عالم الغيب والشهادة فينبئكم بما كنتم تعملون। ऐं अवां फरमायो, तव्हां अमल कयो, हाणे अल्लाह ऐं उन जो रसूल ऐं मुसलमान तव्हां जा कम ॾिसंदा ऐं जल्द ई तव्हां इन ॾांहुं मोटाया वेंदो जेको हर ग़ैब ऐं ज़ाहिर खे ॼाणण वारो आहे। पोइ उहो तव्हां खे तव्हां जा अमल ॿुधाईंदो। وآخرون مرجون لأمر الله إما يعذبهم وإما يتوب عليهم والله عليم حكيم। ऐं अल्लाह जो हुकुम अचण ताईं कुझु ॿियनि खे मुआख़िर कयो वियो आहे
या त अल्लाह इन्हनि खे अज़ाब ॾींदो ऐं या इन्हनि जी तौबा क़बूल फरमाईंदो ऐं अल्लाह इल्म वारो हिकमत वारो आहे। والذين اتخذوا مسجدا ضرارا وكفرا وتفريقا بين المؤمنين وإرصادا لمن حارب الله ورسوله من قبل وليحلفن إن أردنا إلا الحسنى والله يشهد إنهم لكاذبون। ऐं कुछ मुनाफिक उहे आहिनि जिन नुक़सान पहुचाइण जे लाइ ऐं कुफर जे सबब ऐं मुसलमाननि में जुदाई विझण जे लाइ ऐं उन शख्स जे इंतज़ार जे लाइ मस्जिद बणाई जेको पहिरियां खां अल्लाह ऐं उन जे रसूल जो मुखालिफ़ आहे ऐं उहे ज़रूर कसम खणंदा त असां त सिर्फ़ भलाई जो इरादो कयो हो ऐं अल्लाह गवाह आहे त इहे बेशक कूड़ा आहिनि। لا تقم فيه أبدا لمسجد أسس على التقوى من أول يوم أحق أن تقوم فيه رجال يحبون أن يتطهروا والله يحب المطهرين। ए हबीब तव्हां इन मस्जिद में कॾहिं बि न बीहो। बेशक इहा मस्जिद जंहिंजी बुनियाद पहिरें ॾींहं खां परहेज़गारी ते रखी वई आहे इहा इन जी हक़दार आहे जो तव्हां इन में नमाज़ लाइ बीहो। इन में उहे माण्हू आहिनि जेके खूब पाक थियण पसंदि कनि था ऐं अल्लाह खूब पाक थियण वारनि सां मोहब्बत फरमाए थो। أفمن أسس بنيانه على تقوى من الله ورضوان خير أم من أسس بنيانه على شفا جرف هار فانهار به في نار جهنم والله لا يهدي القوم الظالمين। पुछा जंहिं पंहिंजी इमारत जो बुनियाद अल्लाह खां डिॼण ऐं उन जी रिज़ा ते रखियो इहो बहितर आहे या उहो जंहिं पंहिंजी इमारत जी बुनियाद हिक खद जे किनारे रखी जेका किरण वारी आहे पोइ उहा इमारत उन पंहिंजे बानी खे वठी जहन्नम जी बाहि में किरी पई ऐं अल्लाह ज़ालिमनि खे हिदायत नाहे ॾींदो। لا يزال بنيانهم الذي بنوا ريبة في قلوبهم إلا أن تقطع قلوبهم والله عليم حكيم। इन्हनि जी तामीर कयल इमारत हमेशा इन्हनि जे दिलनि में खुटकंदी रहंदी पर ही त इन्हनि जूं दिलियूं टुकड़ा टुकड़ा थी वञनि ऐं अल्लाह इल्म वारो हिकमत वारो आहे। إن الله اشترى من المؤمنين أنفسهم وأموالهم بأن لهم الجنة يقاتلون في سبيل الله فيقتلون ويقتلون وعدا عليه حقا في التوراة والإنجيل والقرآن ومن أوفى بعهده من الله فاستبشروا ببيعكم الذي بايعتم به وذلك هو الفوز العظيم। बेशक अल्लाह मुसलमाननि खां इन्हनि जूं जानियूं ऐं इन्हनि जा माल हिन बदिले में ख़रीदे वरिता त इन्हनि जे लाइ जन्नत आहे। उहे अल्लाह जी राह में जिहाद कनि था क़त्ल कनि था ऐं शहीद थियनि था। उहो इन्हनि जे ज़िम्मे करम ते सचो वाइदो आहे। तौरेत ऐं इंजील ऐं क़ुरान में ऐं अल्लाह खां वधीक पंहिंजे वाइदे खे पूरो करण वारो केरु आहे।
सो पंहिंजे इन सौदे ते ख़ुशियूं मल्हायो जेको सौदो तव्हां कयो आहे ऐं इहा ई वॾी कामयाबी आहे। التائبون العابدون الحامدون السائحون الراكعون الساجدون الآمرون بالمعروف والناهون عن المنكر والحافظون لحدود الله وبشر المؤمنين। उहे तौबा करण वारा, इबादत करण वारा, हम्द करण वारा, रोज़ा रखण वारा, रुकू करण वारा, सजदो करण वारा, नेकी जो हुकुम ॾियण वारा ऐं बुराई खां रोकण वारा ऐं अल्लाह जी हदुनि जी हिफ़ाज़त करण वारा आहिनि ऐं मुसलमाननि खे जन्नत जी ख़ुशख़बरी ॿुधाए। ما كان للنبي والذين آمنوا أن يستغفروا للمشركين ولو كانوا أولي قربى من بعد ما تبين لهم أنهم أصحاب الجحيم। नबी ऐं ईमान वारनि जे लाइक़ नाहे त मुशरिकनि जे लाइ मग़फ़िरत जी दुआ घुरनि जेतोणीक इहे रिश्तेदार हुजनि, जॾहिं त इन्हनि जे लाइ वाज़िह थी चुको आहे त इहे दोज़खी आहिनि। وما كان استغفار إبراهيم لأبيه إلا عن موعدة وعدها إياه فلما تبين له أنه عدو لله تبرأ منه إن إبراهيم لأواه حليم। ऐं इब्राहिम जो पंहिंजे पीउ जी मग़फ़िरत जी दुआ करणु सिर्फ़ हिकु वादे जे करे हो जेको हिन उन सां कयो हो। पोइ जॾहिं इब्राहिम जे लाइ ही बिल्कुलु वाज़ी थी वियो त उहो अल्लाह जो दुश्मन आहे, सो इन खां बेज़ार थी वियो। बेशक इब्राहिम घणो गिरियो वज़ारी करण वारो, घणो बर्दाश्त करण वारो हो। وما كان الله ليضل قوما بعد إذ هداهم حتى يبين لهم ما يتقون إن الله بكل شيء عليم। ऐं अल्लाह जो इहो शान न आहे जो कंहिं क़ौम खे हिदायत ॾियण खां बाद उनखे गुमराह करे जेसि ताईं उनखे साफ़ न ॿुधाए कंहिं शइ खां उनखे बचणो आहे। बेशक अल्लाह सभु कुझु ॼाणे थो। إن الله له ملك السماوات والأرض يحيي ويميت وما لكم من دون الله من ولي ولا نصير। बेशक अल्लाह जे ई लाइ आसमाननि ऐं ज़मीननि जी सल्तनत आहे। उहो ज़िंदा कंदो आहे ऐं उहो मारींदो आहे ऐं अल्लाह खां सवाइ न तव्हांजो को हामी आहे ऐं न मददगार। لقد تاب الله على النبي والمهاجرين والأنصار الذين اتبعوه في ساعة العسرة من بعد ما كاد يزيغ قلوب فريق منهم ثم تاب عليهم إنه بهم رؤوف رحيم। बेशक अल्लाह जी रहमत मुतवज्जे थी नबी ते ऐं उन्हनि मुहाजिरनि ऐं अंसारनि ते जिन मुश्किल वक़्त में नबी जी पैरवी कई। हालांकि करीब हो जो इन्हनि मां कुझु माण्हुनि जूं दिलियूं टेढ़ियूं थी वञनि हा, पोइ अल्लाह जी रहमत उन्हनि ते मुतवज्जे थी। बेशक इहो इन्हनि ते निहायत महिरबान
वॾो रहम कंदड़ आहे। وعلى الثلاثة الذين خلفوا حتى إذا ضاقت عليهم الأرض بما رحبت وضاقت عليهم أنفسهم وظنوا أن لا ملجأ من الله إلا إليه ثم تاب عليهم ليتوبوا إن الله هو التواب الرحيم। ऐं इन्हनि टिनि ते बि रहमत थी जिन जो मामिलो मौक़ूफ़ कयो वियो हो एसि ताईं जो जॾहिं ज़मीन पंहिंजी वुसअत जे बावजूद इन्हनि ते तंग थी वई ऐं उहे पंहिंजे जानियुनि खां तंग अची विया ऐं इन्हनि यकीन करे वरितो त अल्लाह जी नाराज़गी खां बचण जे लाइ इन खां सवाइ का पनाह नाहे, पोइ अल्लाह इन्हनि जी तौबा क़बूल कई त जीअं इहे तौबा कंदा रहनि। बेशक अल्लाह ई तौबा क़बूल करण वारो महिरबान आहे। يا أيها الذين آمنوا اتقوا الله وكونوا مع الصادقين। ए ईमान वारो अल्लाह खां डिॼो ऐं सचनि साण गॾु थी वञो। ما كان لأهل المدينة ومن حولهم من الأعراب أن يتخلفوا عن رسول الله ولا يرغبوا بأنفسهم عن نفسه ذلك بأنهم لا يصيبهم ظمأ ولا نصب ولا مخمصة في سبيل الله ولا يطؤون موطئا يغيظ الكفار ولا ينالون من عدو نيلا إلا كتب لهم به عمل صالح إن الله لا يضيع أجر المحسنين। मदीने वारनि ऐं उन्हनि जे आस पास रहण वारनि ॻोठाणनि जे लाइ मुनासिब न हो जो उहे अल्लाह जे रसूल खां पुठियां वेठा रहनि ऐं न ई त उन जे लाइ त उन जी जान खां वधीक पंहिंजे जानियुनि खे अज़ीज़ सम्झनि। ही इन करे आहे त अल्लाह जे रस्ते में इन्हनि खे जेका उञ या तकलीफ़ या बुख पहुचंदी आहे ऐं जिते काफ़रनि खे गुस्सो ॾियण वारी जाइ ते कदम रखंदा आहिनि ऐं जेको कुझु दुश्मन खां हासिल कंदा आहिनि इन्हनि सभिनी जे बदिले इन्हनि जे लाइ नेक अमल लिखियो वेंदो आहे। बेशक अल्लाह नेकी करण वारनि जे अजर खे ज़ाया नाहे फरमाईंदो। ولا ينفقون نفقة صغيرة ولا كبيرة ولا يقطعون واديا إلا كتب لهم ليجزيهم الله أحسن ما كانوا يعملون। ऐं जेको कुझु थोरो ऐं घणो उहे ख़र्च कंदा आहिनि ऐं जेका वादी उहे तय कंदा आहिनि सभु इन्हनि जे लाइ लिखियो वेंदो आहे त जीअं अल्लाह इन्हनि जे बहितर कमनि जो इन्हनि खे बदिलो अता करे। وما كان المؤمنون لينفروا كافة فلولا نفر من كل فرقة منهم طائفة ليتفقهوا في الدين ولينذروا قومهم إذا رجعوا إليهم لعلهم يحذرون। ऐं मुसलमाननि खां इहो नथो थी सघे जो सभु जा सभु अल्लाह जी राह में निकिरी पवनि, पोइ इन्हनि में हर टोले मां हिकु हिकु जमात छो नथी निकिरी वञे त जीअं इहा दीन में समझ हासिल करे
ऐं जॾहिं इन्हनि जी तरफ़ वापसि अचनि त उहे इन्हनि खे ड्रेजारिन त जीअं इहे डिॼी वञनि। يا أيها الذين آمنوا قاتلوا الذين يلونكم من الكفار وليجدوا فيكم غلظة واعلموا أن الله مع المتقين ए ईमान वारो उन्हनि काफ़रनि सां जिहाद कयो जेकी तव्हां जे क़रीब आहिनि ऐं उहे तव्हां में सख़्ती ॾिसनि ऐं ॼाणे छॾियो त अल्लाह परहेज़गारनि सां गॾु आहे। وإذا ما أنزلت سورة فمنهم من يقول أيكم زادته هذه إيمانا فأما الذين آمنوا فزادتهم إيمانا وهم يستبشرون ऐं जॾहिं का सूरत लहंदी आहे इन्हनि मुनाफ़िकनि मां को चवण लॻंदो आहे त हिन सूरत तव्हां मां कंहिंजे ईमान में इज़ाफ़ो कयो आहे। सो जेकी ईमान वारा आहिनि इन्हनि जे ईमान में त उन इज़ाफ़ो कयो ऐं उहे ख़ुशियूं मल्हाए रहिया आहिनि। وأما الذين في قلوبهم مرض فزادتهم رجسا إلى رجسهم وماتوا وهم كافرون ऐं जिन जे दिलनि में मर्ज़ आहे पोइ उन्हनि जी नापाकी ते अञा वधीक नापाकी जो इज़ाफ़ो करे छॾियो ऐं उहे कुफ्र जी हालत में मरी विया। أولا يرون أنهم يفتنون في كل عام مرة أو مرتين ثم لا يتوبون ولا هم يذكرون छा इहे ही नथा ॾिसनि जो इन्हनि खे हर साल हिकु या ॿ भेरा आज़मायो वञे थो पोइ बि इहे न तौबा कनि था ऐं न ई नसीहत मञनि था। وإذا ما أنزلت سورة نظر بعضهم إلى بعض هل يراكم من أحد ثم انصرفوا صرف الله قلوبهم بأنهم قوم لا يفقهون ऐं जॾहिं का सूरत नाज़िल कई वेंदी आहे त हिक ॿिए ॾांहुं ॾिसण लॻंदा आहिनि त तव्हां खे केरु ॾिसी त नाहे रहियो पोइ फिरी वेंदा आहिनि पोइ अल्लाह इन्हनि जूं दिलियूं फेरे छॾियूं आहिनि छो त ही माण्हू सम्झनि नथा। لقد جاءكم رسول من أنفسكم عزيز عليه ما عنتم حريص عليكم بالمؤمنين رؤوف رحيم बेशक तव्हां वटि तव्हां मां उहो अज़ीम रसूल तशरीफ़ खणी आयो जंहिं ते तव्हां जो तकलीफ़ में पवण तमाम ॾुखियो गुज़रंदो आहे। हू तव्हां जी भलाई जो निहायत चाहण वारो मुसलमाननि ते तमाम मेहरबान रहमत फरमाइण वारो आहे। فإن تولوا فقل حسبي الله لا إله إلا هو عليه توكلت وهو رب العرش العظيم पोइ जेकॾहिं हू मुंहुं फेरिन त अव्हां फरमायो मूंखे अल्लाह काफ़ी आहे इन खां सवाइ को बि महबूद नाहे मूं इन ई ते भरोसो कयो ऐं उहो अर्श अज़ीम जो मालिक आहे। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। ألف لام
أمرا تلك آيات الكتاب الحكيم अलिफ लाम रा ही हिकमत वारे किताब जूं आयतूं आहिनि أكان للناس عجبا أن أوحينا إلى رجل منهم أن أنذر الناس وبشر الذين آمنوا أن لهم قدم صدق عند ربهم قال الكافرون إن هذا لساحر مبين छा माण्हुनि खे हिन ॻाल्हि ते तअजुब आहे त असां इन्हनि मां हिकु मर्द जी तरफ़ ही वही मोकिली त माण्हुनि खे ड्रेजार ऐं ईमान वारनि खे ख़ुशख़बरी ॾे त इन्हनि जे लाइ इन्हनि जे रब वटि सच जो मक़ाम आहे काफ़िरनि चयो बेशक ही त ज़ाहिर जादूगर आहे إن ربكم الله الذي خلق السماوات والأرض في 6 أيام ثم استوى على العرش يدبر الأمر ما من شفيع إلا من بعد إذنه ذلكم الله ربكم فاعبدوه أفلا تذكرون बेशक तव्हांजो रब अल्लाह आहे जंहिं आसमान ऐं ज़मीन 6 ॾींहंनि में बणाया कोई अर्श ते इस्तिवा फरमायो जीअं हुन जे शान जे लाइक़ आहे उहो कम जी तदबीर फरमाए थो उन जी इजाज़त खां बाद ई को सिफारशी थी सघे थो ही अल्लाह तव्हांजो रब आहे सो तव्हां इन जी इबादत कयो पोइ छा तव्हां समझो नथा إليه مرجعكم جميعا وعد الله حقا إنه يبدأ الخلق ثم يعيده ليجزي الذين آمنوا وعملوا الصالحات بالقسط والذين كفروا لهم شراب من حميم وعذاب أليم بما كانوا يكفرون उन्ही जी तरफ़ तव्हां सभिनी खे मोटणो आहे ऐं ही अल्लाह जो सचो वाइदो आहे बेशक उहो पहिरियों बि पैदा करे थो वरी फना करण खां बाद ॿीहर बि बणाईंदो त जीअं ईमान आण वारनि ऐं चङा अमल करण वारनि खे इंसाफ़ सां बदिलो ॾे ऐं काफ़िरनि जे लाइ इन्हनि जे कुफर जे सबब सख़्त गरम पाणी जो मशरूब ऐं दर्दनाक अज़ाब आहे هو الذي جعل الشمس ضياء والقمر نورا وقدره منازل لتعلموا عدد السنين والحساب ما خلق الله ذلك إلا بالحق يفصل الآيات لقوم يعلمون उहो ई आहे जंहिं सिज खे रोशनी ऐं चंड खे नूर बणायो ऐं चंड जे लाइ मंज़िलूं मुक़ररु करे छॾियूं त जीअं तव्हां सालनि जी ॻणप ऐं हिसाब ॼाणियो अल्लाह इहे सभु हक़ सां गॾु पैदा कया हू इल्म वारनि जे लाइ तफ़सील सां निशानियूं बयानु कंदो आहे إن في اختلاف الليل والنهار وما خلق الله في السماوات والأرض لآيات لقوم يتقون बेशक रात ऐं ॾींहं जी तब्दीली में ऐं जेको बि अल्लाह आसमाननि ऐं ज़मीन में पैदा कयो इन में डिॼण वारनि जे लाइ निशानियूं आहिनि إن
الذين لا يرجون لقاءنا ورضوا بالحياة الدنيا واطمأنوا بها والذين هم عن آياتنا غافلون बेशक उहे माण्हू जेकी असां सां मिलण जी उम्मीद नथा रखनि ऐं दुनिया जी ज़िंदगी पसंद करे वेठा आहिनि ऐं उन ते मुतमइन थी विया आहिनि ऐं उहे जेकी असांजी आयतुनि खां गाफ़िल आहिनि أولئك مأواهم النار بما كانوا يكسبون इन्हनि माण्हुनि जो ठिकाणो इन्हनि जे अमलनि जे बदिले में दोज़ख आहे إن الذين آمنوا وعملوا الصالحات يهديهم ربهم بإيمانهم تجري من تحتهم الأنهار في جنات النعيم बेशक उहे माण्हू जिन ईमान आंदो ऐं उन्हनि चङा अमल कया उन्हनि जो रब इन्हनि जे ईमान जे सबब इन्हनि जी रहनुमाई फरमाईंदो इन्हनि जे हेठां नहरूं वहंदियूं हूंदियूं उहे नेमतुनि जे बाग़नि में हूंदा دعواهم فيها سبحانك اللهم وتحيتهم فيها سلام وآخر دعواهم أن الحمد لله رب العالمين इन्हनि जी दुआ इन में ही हूंदी त ए अल्लाह तूं पाक आहीं ऐं जन्नत में इन्हनि जी मुलाक़ात जो पहिरियों बोल सलाम हूंदो ऐं इन्हनि जी दुआ जो इख्तिताम ही आहे त तमाम तारीफ़ूं उन अल्लाह जे लाइ आहिनि जेको समूरन जहाननि जो पालण वारो आहे ولو يعجل الله للناس الشر استعجالهم بالخير لقضي إليهم أجلهم فنظر الذين لا يرجون لقاءنا في طغيانهم يعمهون ऐं जेकॾहिं अल्लाह इन्हनि माण्हुनि ते अज़ाब इन ई तरह जल्दी मोकिले हा जीअं इहे भलाई जल्दी तलब कनि था त इन्हनि जी मुद्दत इन्हनि जी तरफ़ पूरी कई वञे हा पोइ जेकी माण्हू असांजी मुलाक़ात जी उम्मीद नथा रखनि असां इन्हनि खे इन्हनि जी सरकशी में भटकंदे छॾे ॾियूं था وَإِذَا مَسَّ الْإِنسَانَ الضُّرُّ دَعَانَا لِجَنبِهِ أَوْ قَاعِدًا أَوْ قَائِمًا فَلَمَّا كَشَفْنَا عَنْهُ ضُرَّهُ مَرَّ كَأَن لَّمْ يَدْعُنَا إِلَى ضُرٍّ مَّسَّهُ كذلك زين للمسرفين ما كانوا يعملون ऐं जॾहिं इंसान खे तकलीफ़ पहुचंदी आहे त सुम्हंदे वेहंदे ऐं बीहंदे हर हालत में असां खां दुआ कंदो आहे पोइ जॾहिं असां इन जी तकलीफ़ दूर करे छॾींदा आहियूं त ईअं हलियो वेंदो आहे ॼण कॾहिं कंहिं तकलीफ़ जे पहुचण ते असां खे पुकारियो ई न हो हद खां लंघण वारनि जे लाइ इन्हनि जा अमल अहिड़ी तरह सिंगारिया विया وَلَقَدْ أَهْلَكْنَا الْقُرُونَ مِنْ قَبْلِكُمْ لَمَّا ظَلَمُوا وجاءتهم رسلهم بالبينات وما كانوا ليؤمنوا كذلك نجزي القوم المجرمين ऐं बेशक असां तव्हां खां पहिरियां क़ौमुनि खे हलाक करे छॾियो जॾहिं इन्हनि ज़ुल्म कयो ऐं इन्हनि वटि संदन रसूल रोशन दलीलनि सां
तशरीफ़ खणी आया ऐं इहे अहिड़ा हुआ ई न जो ईमान आणनि हा। असां ईअं ई मुजरिमनि खे बदिलो ॾींदा आहियूं। ثم جعلناكم خلائف في الأرض من بعدهم لننظر كيف تعملون पोइ असां इन्हनि खां बाद तव्हां खे ज़मीन में जानशीन बणायो जीअं असां ॾिसूं त तव्हां कहिड़ी तरह कमु कयो था। وإذا تتلى عليهم آياتنا بينات قال الذين لا يرجون لقاء نأت بقرآن غير هذا أو بدله قل ما يكون لي أن أبدله من تلقاء نفسي إن أتبع إلا ما يوحى إلي إني أخاف إن عصيت ربي عذاب يوم عظيم ऐं जॾहिं इन्हनि जे साम्हूं असांजी रोशन आयतुनि जी तिलावत कई वेंदी आहे त असां सां मुलाक़ात जी उमीद न रखण वारा चवंदा आहिनि त हिन खां अलावा को ॿियो क़ुर खणी अच या इन खे तब्दील करे छॾ। अव्हां फरमायो मूंखे हक़ नाहे त मां हिन खे पंहिंजे तरफ़ खां तब्दील करे छॾियां। मां त उन जो ताबे आहियां जेका मुंहिंजे तरफ़ वही मोकिली वेंदी आहे। जेकॾहिं मां पंहिंजे रब जी नाफ़रमानी कयां त मूंखे वॾे ॾींहं जे अज़ाब जो ख़ौफ़ आहे। قل لو شاء الله ما تلوته عليكم ولا أدراكم به فقد لبثت فيكم عمرا من قبله أفلا تعقلون अव्हां फरमायो जेकॾहिं अल्लाह चाहे हा त मां तव्हां जे अॻियां हिन जी तिलावत न कयां हा ऐं न इहो तव्हां खे इन खां ख़बरदार करे हा। पोइ बेशक मां इन खां पहिरियां तव्हां में पंहिंजी हिकु उमिरि गुज़ारे चुको आहियां। पोइ छा तव्हां खे अक़ुल नाहे? فمن أظلم ممن افترى على الله كذبا أو كذب بآياته إنه لا يفلح المجرمون पोइ इन खां वधीक ज़ालिम केरु जेको अल्लाह ते कूड़ हणे या उन जी आयतुनि खे कूड़ो चवे। बेशक मुजरिम कामयाबी न माणींदा। ويعبدون من دون الله ما لا يضرهم ولا ينفعهم ويقولون هؤلاء شفعاؤنا عند الله قل أتنبئون الله بما لا يعلم في السماوات ولا في الأرض سبحانه وتعالى عما يشركون ऐं ही मुशरिक अल्लाह खां सवाइ अहिड़ी शइ जी इबादत कंदा आहिनि जेका न इन्हनि खे को नुक़सान ॾेई सघे ऐं न नफ़ो ॾेई सघे। ऐं ही चवनि था ही बुत अल्लाह जी बारगाह में असांजा सिफ़ारिशी आहिनि। अव्हां फरमायो छा तव्हां अल्लाह खे इहा ॻाल्हि ॿुधायो था जेका उन जे इल्म में न आसमाननि में आहे ऐं न ज़मीन में। उहो इन्हनि जे शिरक खां पाक ऐं बुलंद ऐं आला आहे। وما كان الناس إلا أمة واحدة فاختلفوا ولولا كلمة سبقت من ربك لقضي بينهم فيما فيه يختلفون ऐं सभु माण्हू हिकु ई उम्मत हुआ पोइ मुख़्तलिफ़ थी विया। ऐं जेकॾहिं तुंहिंजे रब जे तरफ़ खां हिकु ॻाल्हि पहिरियां तइ न थियल हुजे हा त इन्हनि जे दरमियान इन्हनि जे इख़्तिलाफ़नि जो फ़ैसिलो थी चुको हुजे हा।
ويقولون لولا أنزل عليه آية من ربه فقل إنما الغيب لله فانتظروا إني معكم من المنتظرين ऐं चवनि था त हिन नबी ते उन जे रब जे तरफ़ खां का निशानी छो नथी लहे। अवां फरमायो ग़ैब त सिर्फ़ अल्लाह जे लाइ आहे, पोइ तव्हां इंतज़ार कयो, बेशक मां बि तव्हां सां गॾु इंतज़ार करे रहियो आहियां। وَإِذَا أَذَقْنَا النَّاسَ رَحْمَةً مِّن بَعْدِ ضَرَّاءَ مَسَّتْهُمْ إِذَا لَهُم مَّكْرٌ فِي آيَاتِنَا قُلِ اللَّهُ أَسْرَعُ مَكْرًا إِنَّ رُسُلَنَا يَكْتُبُونَ مَا تَمْكُرُونَ ऐं जॾहिं असां माण्हुनि खे संदन तकलीफ़ पहुचण खां बाद रहमत जो मज़ो ॾींदा आहियूं त उन ई वक़्तु उन्हनि जो कमु असांजी आयतुनि जे बारे में साज़िश करणु थी वेंदो आहे। अव्हां फरमायो अल्लाह सभ खां जल्द खुफ़िया तदबीर फरमाइण वारो आहे। बेशक असांजा मलाइक तव्हांजे मकर ऐं फ़रेब खे लिखी रहिया आहिनि। هو الذي يسيركم في البر والبحر حتى إذا كنتم في الفلك وجرين بهم بريح طيبة وفرحوا بها جاءتها ريح عاصف وجاءهم الموج من كل مكان وظنوا أنهم أحيط بهم دعوا الله مخلصين له الدين لئن أنجيتنا من هذه لنكونن من الشاكرين उहो ई आहे जेको तव्हांखे खुशकी ऐं समुंड में हलाए थो एसि ताईं जो जॾहिं तव्हां ॿेड़ीअ में हूंदा आहियो ऐं उहे ॿेड़ियूं ख़ुशगवार हवा सां इन्हनि खे वठी हलंदियूं आहिनि ऐं उहे इन ते ख़ुशि थींदा आहिनि। पोइ उन्हनि ते सख़्त तूफ़ान ईंदो आहे ऐं हर तरफ़ खां लहरूं इन्हनि ते ईंदियूं आहिनि ऐं इहे सम्झी वेंदा आहिनि त इन्हनि खे घेरे में वरितो वियो आहे। पोइ अल्लाह जे लाइ दीन खे ख़ालिस कंदे उन खां दुआ घुरंदा आहिनि, ए अल्लाह जेकॾहिं तूं असांखे हिन तूफ़ान खां नजात ॾेई छॾे त असां ज़रूर शुक्रगुज़ार थी वेंदासीं। فلما أنجاهم إذا هم يبغون في الأرض بغير الحق يا أيها الناس إنما بغيكم على أنفسكم متاع الحياة الدنيا ثم إلينا مرجعكم فننبئكم بما كنتم تعملون सो जॾहिं अल्लाह इन्हनि खे बचाए वठंदो आहे त उन वक़्तु इहे ज़मीन में नाहक ज़्यादती करण लॻंदा आहिनि। ऐं इंसानो तव्हांजी ज़्यादती सिर्फ़ तव्हांजे ई ख़िलाफ़ आहे। दुनिया जी ज़िंदगी में फ़ाइदो माणे वठो, पोइ तव्हांखे असां ॾांहुं मोटणो आहे। पोइ उन वक़्तु असां तव्हांखे ॿुधाईंदासीं जेको तव्हां कंदा हुयो। إنما مثل الحياة الدنيا كماء أنزلناه من السماء فاختلط به نبات الأرض
فاختلط به نبات الأرض مما يأكل الناس والأنعام حتى إذا أخذت الأرض زخرفها وزينت وظن أهلها أنهم قادرون عليها أتاها أمرنا ليلا أو نهارا فجعلناها حصيدا كأن لم تغن بالأمس كذلك نفصل الآيات لقوم يتفكرون दुनिया जी जिंदगी जो मिसाल तो उन पाणी वांगुर आहे जंहिंखे असां आसमान मां लाथो तो इन जे सबब ज़मीन मां पैदा थियण वारियूं शयूं घाटियूं थी निकितियूं जंहिं मां इंसान ऐं जानवर खाईंदा आहिनि एसि ताईं जो जॾहिं ज़मीन पंहिंजी ख़ूबसूरती वरिती ऐं ख़ूब सींगार थी वई ऐं उन जे मालिकनि सम्झो त हाणे इहे हिन फसल ते क़ादिर आहिनि पोइ राति या ॾींहं जे वक़्तु असांजो हुकुम आयो असां उनखे अहिड़ो लुणियल फसल करे छॾियो ॼण उहो कल्ह उते मौजूद ई न हो असां गौर करण वारनि जे लाइ अहिड़ी तरह तफ़सील सां आयतूं बयान कंदा आहियूं والله يدعو إلى دار السلام ويهدي من يشاء إلى صراط مستقيم ऐं अल्लाह सलामती जे घर जी तरफ़ सॾे थो ऐं जंहिंखे चाहींदो आहे सिधे रस्ते जी तरफ़ हिदायत ॾींदो आहे للذين أحسنوا الحسنى وزيادة ولا يرهق وجوههم قتر ولا ذلة أولئك أصحاب الجنة هم فيها خالدون भलाई करण वारनि जे लाइ भलाई आहे ऐं उन खां बि वधीक आहे ऐं इन्हनि जे मुंहं ते न काराइण शाइल हूंदी ऐं न ज़िल्लत इहे ई जन्नत वारा आहिनि इहे इन में हमेशा रहंदा والذين كسبوا السيئات جزاء سيئة بمثلها وترهقهم ذلة ما لهم من الله من عاصم كأنما أغشيت وجوههم قطعا من الليل مظلما أولئك أصحاب النار هم فيها خالدون ऐं जिन बुरायूं कयूं त बुराई जो बदिलो इन्ही जे बराबर आहे ऐं इन्हनि ते ज़िल्लत शाइल हूंदी इन्हनि खे अल्लाह खां बचाइण वारो केरु न हूंदो ॼण इन्हनि जे मुंहं खे अंधेरी राति जे टुकड़नि सां ढकियो वियो हुजे इहे ई दोज़ख वारा आहिनि इहे इन में हमेशा रहंदा ويوم نحشرهم جميعا ثم نقول للذين أشركوا مكانكم أنتم وشركاؤكم فزيلنا بينهم وقال شركاؤهم ما كنتم إيانا تعبدون ऐं जंहिं ॾींहुं असां इन्हनि सभिनी खे उथारींदासीं पोइ मुशरिकनि खे फरमाईंदासीं तव्हां ऐं तव्हांजा शरीक पंहिंजी जाइ बीठा रहो पोइ असां इन्हनि खे मुसलमाननि खां जुदा करे छॾींदासीं ऐं इन्हनि जा शरीक इन्हनि खे चवंदा तव्हां असांजी इबादत कंदा ई न हुयो فكفى بالله شهيدا
بيننا وبينكم إن كنا عن عبادتكم لغافلين هنالك تبلو كل نفس ما أسلفت وردوا إلى الله مولاهم الحق وضل عنهم ما كانوا يفترون उते हर इंसान पंहिंजे अॻियनि अमलनि खे ॼाणे वठंदो ऐं उन्हनि खे अल्लाह जी तरफ़ मोटाए वेंदो जेको इन्हनि जो सचो मौला आहे ऐं इन्हनि जा सभई हथ जा ठहियल शरीक इन्हनि खां गायब थी वेंदा قل من يرزقكم من السماء والأرض أمن يملك السمع والأبصار ومن يخرج الحي من الميت ويخرج الميت من الحي ومن يدبر الأمر فسيقولون الله فقل أفلا تتقون अव्हां फरमायो आसमान ऐं ज़मीन मां तव्हां खे केरु रोज़ी ॾे थो या कननि ऐं अखियुनि जो मालिक केरु आहे ऐं ज़िंदा खे मुअल मां ऐं मुअल खे ज़िंदा मां केरु कढंदो आहे ऐं केरु समूरनि कमनि जी तदबीर कंदो आहे सो हाणे चवंदा अल्लाह पोइ अव्हां फरमायो त तव्हां डिॼो छो नथा فذلكم الله ربكم الحق فماذا بعد الحق إلا الضلال فأنا تصرفون ही अल्लाह आहे जेको तव्हांजो सचो रब आहे पोइ हक़ खां बाद गुमराही खां सवाइ ॿियो छा आहे पोइ तव्हां काॾे फेरिया वञो था كذلك حقت كلمة ربك على الذين فسقوا أنهم لا يؤمنون अहिड़ी तरह नाफ़रमाननि ते तुंहिंजे रब जा ही कलमा साबित थी चुका त इहे ईमान न आणींदा قل هل من شركائكم من يبدأ الخلق ثم يعيده قل الله يبدأ الخلق ثم يعيده فأنا تؤفكون अव्हां फरमायो छा तव्हांजे शरीकनि में को अहिड़ो आहे जेको पहिरियां मख़लूक खे बणाए पोइ ख़तम करे ॿीहर बणाए अव्हां फरमायो अल्लाह पहिरियां बणाईंदो आहे पोइ ख़तम करण खां बाद ॿीहर बणाए छॾींदो पोइ तव्हां केॾां ऊंधा वञो था قل هل من شركائكم من يهدي إلى الحق قل الله يهدي للحق أفمن يهدي إلى الحق أحق أن يتبع أم من لا يهدي إلا أن يهدى فما لكم كيف تحكمون अव्हां फरमायो तव्हांजे शरीकनि में को अहिड़ो आहे जेको हक़ ॾांहुं रहनुमाई करे अव्हां फरमायो अल्लाह हक़ जी तरफ़ हिदायत ॾींदो आहे पोइ छा जेको हक़ जो रस्तो ॾेखारे उहो इन जो हक़दार आहे जो उन जी पैरवी कई वञे या उहो बुत जंहिंखे पाण रस्तो ॾिसण में न अचे जेसि ताईं उनखे रस्तो ॾेखारियो न वञे सो तव्हांखे छा थियो तव्हां कहिड़ो फ़ैसिलो कयो था وما يتبع أكثرهم إلا ظنا إن الظن لا يغني من الحق شيئا
يفعلون ऐं इन्हनि जा घणा त सिर्फ़ वहम ऐं गुमान ते हलंदा आहिनि। बेशक गुमान हक़ जो को फ़ाइदो नथो ॾे। बेशक अल्लाह इन्हनि जे कमनि खे ॼाणे थो। وما كان هذا القرآن أن يفترى من دون الله ولكن تصديق الذي بين يديه وتفصيل الكتاب لا ريب فيه من رب العالمين ऐं हिन क़ुर जो इहो शान नाहे त अल्लाह जे नाज़िल करण खां बग़ैर को हिन खे पंहिंजे तरफ़ खां बणाए। हा, हीउ पाण खां अॻियनि किताबनि जी तस्दीक आहे ऐं लोहे महफूज़ जो तफ़सील आहे। हिन में को शक न आहे, ही रब्बुल आलमीन जे तरफ़ खां आहे। أم يقولون افتراه قل فأتوا بسورة مثله وادعوا من استطعتم من دون الله إن كنتم صادقين छा इहे ही चवनि था त हिन नबी इन खे पाण ई बणायो आहे? अव्हां फरमायो, पोइ तव्हां बि इन जहिड़ी का सूरत खणी अचो ऐं अल्लाह खां सवाइ जेकी तव्हां खे मिली सघनि सभिनी खे मदद ख़ातिर सॼो, जेकॾहिं तव्हां सचा आहियो। بل كذبوا بما لم يحيطوا بعلمه ولما يأتهم تأويله كذلك كذب الذين من قبلهم فانظر كيف كان عاقبة الظالمين बल्कि इन खे कूड़ो भायो जंहिंजे इल्म जो इहे इहातो न करे सघिया ऐं इन्हनि वटि उन जो अंजाम न आयो। ईअं ई इन खां पहिरियां माण्हुनि बि कूड़ो चयो हो। पोइ ॾिसो ज़ालिमनि जो कहिड़ो अंजाम थियो। ومنهم من يؤمن به ومنهم من لا يؤمن به وربك أعلم بالمفسدين ऐं इन्हनि मां को त इन ते ईमान आणे थो ऐं इन्हनि मां को इन ते ईमान नथो आणे ऐं तुंहिंजो रब फसादिन खे खूब ॼाणे थो। وإن كذبوك فقل لي عملي ولكم عملكم أنتم بريئون مما أعمل وأنا بريء مما تعملون ऐं जेकॾहिं इहे तोखे कूड़ो चवनि त अव्हां फरमायो त मुंहिंजो अमल मुंहिंजे लाइ आहे ऐं तव्हांजो अमल तव्हांजे लाइ आहे ऐं तव्हां मुंहिंजे अमल खां जुदा आहियो ऐं मां तव्हांजे अमल खां बेज़ार आहियां। ومنهم من يستمعون إليك أفأنت تسمع الصم ولو كانوا لا يعقلون ऐं इन्हनि में कुझु उहे आहिनि जेके तुंहिंजी तरफ़ कन लॻाइनि था। पोइ छा तूं ॿोड़नि खे ॿुधाईंदे जेतोणीकि उहे सम्झंदा न हुजनि। ومنهم من ينظر إليك أفأنت تهدي العمي ولو كانوا لا يبصرون ऐं इन्हनि में को तुंहिंजी तरफ़ ॾिसे थो, पोइ छा तूं अंधनि खे रस्तो ॾेखारींदे जेतोणीकि इहे ॾिसंदा ई न हुजनि। إن الله لا يظلم الناس شيئا ولكن الناس أنفسهم يظلمون बेशक अल्लाह माण्हुनि ते को ज़ुल्म नाहे कंदो। हा, इंसान ई पंहिंजी जानियुनि ते ज़ुल्म कंदा आहिनि।
ويوم يحشرهم كأن لم يلبثوا إلا ساعة من النهار يتعارفون بينهم قد خسر الذين كذبوا بلقاء الله وما كانوا مهتدين ऐं जंहिं ॾींहुं अल्लाह इन्हनि खे उथारींदो ॼण उहे दुनिया में ॾींहं जे हिक घड़ीअ खां वधीक रुकिया ई न हुआ, पाण में हिक ॿिए खे सुञाणे रहिया हूंदा। बेशक अल्लाह जी मुलाक़ात खे कूड़ो चवण वारा नुक़सान में रहिया ऐं ये हिदायत न हुआ। وَإِمَّا نُرِيَنَّكَ بَعْضَ الَّذِي نَعِدُهُمْ أَوْ نَتَوَفَّيَنَّكَ فَإِلَيْنَا مَرْجِعُهُمْ ثُمَّ اللَّهُ شَهِيدٌ عَلَى مَا يَفْعَلُونَ ऐं असां तोखे इन शइ जो कुझु हिसो ॾेखारियूं जंहिंजो असां इन्हनि सां वाइदो करे रहिया आहियूं, या असां तोखे पहिरियां ई पाण वटि घुरायूं। बहरहाल इन्हनि खे असांजी तरफ़ ई मोटी अचणो आहे, पोइ अल्लाह इन्हनि जे कमनि जो गवाह आहे। وَلِكُلِّ أُمَّةٍ رَّسُولٌ فَإِذَا جَاءَ رَسُولُهُمْ قُضِيَ بَيْنَهُم بِالْقِسْطِ وَهُمْ لَا يُظْلَمُونَ ऐं हर उम्मत जे लाइ हिकु रसूल थियो आहे। पोइ जॾहिं इन्हनि वटि संदन जो रसूल तशरीफ़ फरमा थींदो हो त संदन जे विच में इंसाफ़ सां फ़ैसिलो कयो वेंदो हो ऐं इन्हनि ते ज़ुल्म नाहे कयो वियो। وَيَقُولُونَ مَتَى هَذَا الْوَعْدُ إِن كُنتُمْ صَادِقِينَ ऐं चवंदा आहिनि जेकॾहिं तव्हां सचा आहियो त हीउ वाइदो कॾहिं ईंदो। قُل لَّا أَمْلِكُ لِنَفْسِي ضَرًّا وَلَا نَفْعًا إِلَّا مَا شَاءَ اللَّهُ لِكُلِّ أُمَّةٍ أَجَلٌ إِذَا جَاءَ أَجَلُهُمْ فَلَا يَسْتَأْخِرُونَ سَاعَةً وَلَا يَسْتَقْدِمُونَ अवां फरमायो मां पंहिंजी जान जे लाइ नुक़सान ऐं नफ़े जो एतिरो ई मालिक आहियां जेतिरो अल्लाह चाहे। हर टोले जे लाइ हिकु मुद्दत आहे, पोइ जॾहिं उहा मुद्दत अची वेंदी त उहे माण्हू हिकु घड़ी न ई इन खां पोइ ते हटी सघंदा ऐं न ई अॻिते वधी सघंदा। قُلْ أَرَأَيْتُمْ إِنْ أَتَاكُمْ عَذَابُهُ بَيَاتًا أَوْ نَهَارًا مَاذَا يَسْتَعْجِلُ مِنْهُ الْمُجْرِمُونَ अवां फरमायो भला ॿुधायो त जेकॾहिं इन जो अज़ाब तव्हां ते राति जो अचे या ॾींहं जो, इन में उहा कहिड़ी शइ आहे जंहिंजी मुजरिम जल्दी करे रहिया आहिनि। पोइ छा जॾहिं उहो अज़ाब वाक़िअ थी वेंदो उन वक़्तु अल्लाह ते ईमान आणींदो। أَثُمَّ إِذَا مَا وَقَعَ آمَنْتُمْ بِهِ الْآنَ وَقَدْ كُنْتُمْ بِهِ تَسْتَعْجِلُونَ उन्हनि खे चयो वेंदो त छा हाणे तव्हां ईमान आणियो था, हालांकि इन खां पहिरियां त तव्हां इन जी घणी जल्दी करे रहिया हुयो। ثُمَّ قِيلَ لِلَّذِينَ ظَلَمُوا ذُوقُوا عَذَابَ الْخُلْدِ هَلْ تُجْزَوْنَ إِلَّا بِمَا كُنْتُمْ تَكْسِبُونَ पोइ ज़ालिमनि खे चयो वेंदो हमेशा जे अज़ाब जो मज़ो चखो, तव्हां खे तव्हां जे कमायल अमलनि जो ई बदिलो ॾिनो पियो वञे। وَيَسْتَنبِئُونَكَ أَحَقٌّ هُوَ قُلْ إِي وَرَبِّي إِنَّهُ لَحَقٌّ
وما أنتم بمعجزين ऐं अव्हां खां पुछनि था छा इहो हक़ आहे? अव्हां फरमायो हाओ मुंहिंजे रब जो कसम बेशक इहो ज़रूर हक़ आहे ऐं तव्हां अल्लाह खे आजिज़ न करे सघंदो. ولو أن لكل نفس ظلمت ما في الأرض لافتدت به وأسروا الندامة لما رأوا العذاب وقضي بينهم بالقسط وهم لا يظلمون. ऐं ज़मीन में जेको कुझु आहे जेकॾहिं हर ज़ालिम जान इन सभ जी मालिक थी वञे त इहा यकीनन पंहिंजी जान छॾाइण जे मुआविज़े में ॾेई छॾे ऐं उहे जॾहिं अज़ाब ॾिसंदा त दिल ई दिल में लॼी वेंदा ऐं इन्हनि जे विच में इंसाफ़ सां फ़ैसिलो कयो वेंदो ऐं इन्हनि ते ज़ुल्म न कयो वेंदो. ألا إن لله ما في السماوات والأرض ألا إن وعد الله حق ولكن أكثرهم لا يعلمون. ॿुधो बेशक अल्लाह जो ई आहे जेको कुझु आसमाननि में आहे ऐं ज़मीन में आहे. ॿुधो बेशक अल्लाह जो वाइदो सचो आहे पर इन्हनि मां घणा नथा मञनि. هو يحيي ويميت وإليه ترجعون. उहो ज़िंदा कंदो आहे ऐं मौत ॾींदो आहे ऐं उन जी तरफ़ तव्हां मोटाया वेंदो. يا أيها الناس قد جاءتكم موعظة من ربكم وشفاء لما في الصدور وهدى ورحمة للمؤمنين. ए इंसानो तव्हां वटि तव्हांजे रब जी तरफ़ खां नसीहत ऐं दिलनि जी शफ़ा ऐं मोमिननि जे लाइ हिदायत ऐं रहमत अची वई. قل بفضل الله وبرحمته فبذلك فليفرحوا هو خير مما يجمعون. अव्हां फरमायो अल्लाह जे फज़ल ऐं उन जी रहमत ते ई ख़ुशी मल्हाइण घुर्जे. ही इन खां बहितर आहे जेको उहे जमा कनि था. قل أرأيتم ما أنزل الله لكم من رزق فجعلتم منه حراما وحلالا قل الله أذن لكم أم على الله تفترون. अव्हां फरमायो भला ॿुधायो त अल्लाह तव्हां जे लाइ जेको रिज़िक लाथो आहे तव्हां इन में पाण ई हराम ऐं हलाल बणाए छॾियो. अव्हां फरमायो छा अल्लाह तव्हां खे इन जी इजाज़त ॾिनी आहे या तव्हां अल्लाह ते कूड़ हणो था. وما ظن الذين يفترون على الله الكذب يوم القيامة إن الله لذو فضل على الناس ولكن أكثرهم لا يشكرون. ऐं अल्लाह ते कूड़ हणण वारनि ते क़यामत जे ॾींहं जे बारे में छा ख़्यालु आहे? बेशक अल्लाह माण्हुनि ते फज़ल फरमाइण वारो आहे पर घणा माण्हू शुक्र अदा नथा कनि. وما تكون في شأن وما تتلو منه من قرآن ولا تعملون من عمل إلا كنا عليكم شهودا إذ تفيضون فيه وما يعزب عن ربك من
مثقال ذرة في الأرض ولا في السماء ولا أصغر من ذلك ولا أكبر إلا في كتاب मुबीन। ऐं अव्हां कंहिं कम में हुजो ऐं तव्हां उन जी तरफ़ खां क़ुरान जी तिलावत कंदा आहियो ऐं हे इंसानो तव्हां को बि कम करे रहिया हुजो, असां तव्हां ते गवाह हूंदा आहियूं जॾहिं तव्हां इन में मशगूल हूंदा आहियो। ऐं ज़मीन ऐं आसमान में का ज़रे बराबर शइ तुंहिंजे रब खां गाइब नाहे ऐं ज़रे खां नंढी ऐं वॾी का शइ अहिड़ी न आहे जेका हिक रोशन किताब में न हुजे। अला इन्न औलिया अल्लाहि ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून। ॿुधो, बेशक अल्लाह जे वलियुनि ते न कुझु खौफ़ हूंदो न उहे गमगीन थींदा। الذين آمنوا وكانوا يتقون। उहे जिन ईमान आंदो ऐं डिॼंदा रहिया। لهم البشرى في الحياة الدنيا وفي الآخرة لا تبديل لكلمات الله ذلك هو الفوز العظيم। उन्हनि जे लाइ दुनिया जी ज़िंदगी में ऐं आख़िरत में ख़ुशख़बरी आहे। अल्लाह पाक जो कलाम तब्दील नाहे थींदो, इहा ई वॾी कामयाबी आहे। ولا يحزنك قولهم إن العزة لله جميعا هو السميع العليم। ऐं अव्हां इन्हनि जी ॻाल्हियुनि जो ग़म न करियो, बेशक तमाम इज़तुनि जो मालिक अल्लाह आहे, उहो ई ॿुधण वारो ॼाणण वारो आहे। अला इन्न लिल्लाहि मन फिस समावाति व मन फिल अर्द वमा यत्तबिउ अल्लज़ीना यदऊन मिन दूनिल्लाहि शुरका इन यत्तबिउन इल्ला ज़न्न व इन हुम इल्ला यख़रुसून। ॿुधो, बेशक अल्लाह ही मालिक आहे सभिनी जो, जेको आसमाननि में आहे ऐं जेको ज़मीन में आहे, ऐं अल्लाह खां सवाइ ॿियनि शरीकनि जी इबादत करण वारा कंहिंजी पैरवी करे रहिया आहिनि, उहे त सिर्फ़ गुमान जे पुठियां हली रहिया आहिनि ऐं इहे सिर्फ़ कूड़ा अंदाज़ा लॻाए रहिया आहिनि। هو الذي جعل لكم الليل لتسكنوا فيه والنهار مبصرا إن في ذلك لآيات لقوم يسمعون। उहो ई आहे जंहिं तव्हां जे लाइ राति बणाई त जीअं इन में सुकून हासिल कयो ऐं ॾींहं खे अखियूं खोलण वारो बणायो, बेशक इन में ॿुधण वारनि जे लाइ निशानियूं आहिनि। قالوا اتخذ الله ولدا سبحانه هو الغني له ما في السماوات وما في الأرض إن عندكم من سلطان بهذا أتقولون على الله ما لا تعلمون। काफ़िरनि चयो, अल्लाह पंहिंजे लाइ औलाद बणाए रखियो आहे, उहो पाक आहे, उहो ई बेनियाज़ आहे, जेको कुझु आसमाननि ऐं ज़मीन में आहे सभु उन ई जो आहे। तव्हां वटि इन जो को बि दलील नाहे, छा तव्हां अल्लाह ते इहा ॻाल्हि चओ था, जंहिंजो तव्हां खे इल्मु नाहे। قل إني أعلم الغيب فلا أظهر عليه إلا نفسي ولا أظهر عليه أحدا من خلقي إن كنت أعلم الغيب فأعلمه وما يعلمون إلا الله وما يشعرون। कु इंनी अअलमुल गैब फला अज़हरु अलैहि
الذين يفترون على الله الكذب لا يفلحون अवां फरमायो बेशक अल्लाह ते कूड़ हणण वारा कामयाबी न माणींदा दुनिया में थोड़ो ई फ़ाइदो वठणो आहे متاع في الدنيا ثم إلينا مرجعهم ثم نذيقهم العذاب الشديد بما كانوا يكفرون पोइ इन्हनि खे असांजी तरफ़ वापसि अचणो आहे पोइ असां इन्हनि खे इन्हनि जे कुफर जे बदिले में सख़्त अज़ाब जो मज़ो चखाईंदासीं واتل عليهم نبأ نوح إذ قال لقومه يا قوم إن كان كبر عليكم مقامي وتذكيري بآيات الله فعلى الله توكلت فأجمعوا أمركم وشركاءكم ثم لا يكن أمركم عليكم غمة ثم اقضوا إلي ولا تنظرون ऐं इन्हनि खे नूह जी ख़बर पढ़ी ॿुधाए जॾहिं उन पंहिंजी क़ौम खे चयो ए मुंहिंजी क़ौम जेकॾहिं मुंहिंजो क़याम करणु ऐं मुंहिंजो अल्लाह जी आयतुनि जे ज़रिए नसीहत करणु तव्हां ते दुश्वार आहे त मूं अल्लाह ते ई भरोसो कयो पोइ तव्हां पंहिंजो कमु ऐं पंहिंजे शरीकनि खे जमा कयो पोइ तव्हांजो कमु तव्हां ते पोशीदा न रहे पोइ मुंहिंजे बारे में जेको कुझु करे सघो था करियो ऐं मूंखे का मोहलत न ॾियो فإن توليتم فما سألتكم من أجر إن أجري إلا على الله وأمرت أن أكون من المسلمين पोइ जेकॾहिं तव्हां मुंहुं फेरियो त मां तव्हां खां को मुआवज़ो नथो घुरां मुंहिंजो अजर त अल्लाह जे ज़िमे करम ते आहे ऐं मूंखे हुकुम ॾिनो वियो आहे त मां मुसलमाननि मां हुजां فكذبوه فنجيناه ومن معه في الفلك وجعلناهم خلائف وأغرقنا الذين كذبوا بآياتنا فانظر كيف كان عاقبة المنذرين पोइ उन्हनि नूह खे कूड़ो चयो त असां उन खे ऐं ॿेड़ीअ में उन सां गॾु वारनि खे नजात ॾिनी ऐं उन्हनि खे असां जानशीन बणायो ऐं जिन असांजी आयतुनि खे कूड़ो चयो उन्हनि खे असां ॿोड़े छॾियो पोइ ॾिसो उन्हनि माण्हुनि जो कहिड़ो अंजाम थियो जिन खे ड्रेजारियो वियो हो ثم بعثنا من بعده رسلا إلى قومهم فجاءوهم بالبينات فما كانوا ليؤمنوا بما كذبوا به من قبل كذلك نطبع على قلوب المعتدين उन खां पोइ असां उन जी क़ौमुनि ॾांहुं कई रसूल मोकिलिया सो उहे इन्हनि वटि रोशन दलील खणी आया पर इहे काफ़िर ईअं न हुआ जो उन ते ईमान खणी अचनि जंहिंखे पहिरियां कूड़ो चई चुका आहिनि असां अहिड़ी तरह सरकशनि जी दिलियुनि ते मोहर लॻाए छॾींदा आहियूं ثم بعثنا من بعدهم موسى وهارون إلى فرعون وملئه بآياتنا فاستكبروا وكانوا قوما مجرمين पोइ उन खां बाद असां मूसा ऐं हारून खे फिरौन ऐं उन जे दरबारिन जी तरफ़ पंहिंजूं निशानियूं ॾेई मोकिलियो सो उन्हनि तकबुर कयो ऐं उहे मुजरिम माण्हू हुआ فلما جاءهم
الحق من عندنا قالوا إن هذا لسحر مبين. पोइ जॾहिं उन्हनि वटि असांजे तरफ़ां हक़ आयो त चवण लॻा बेशक ही ज़ाहिर जादू आहे. قال موسى أتقولون للحق لما جاءكم أسحر هذا ولا يفلح الساحرون. मूसा चयो छा तव्हां हक़ जे बारे में इहो चओ था जॾहिं इहो तव्हां वटि आयो छा ही जादू आहे ऐं जादूगर कामयाब नाहिनि थींदा. قالوا أجئتنا لتلفتنا عما وجدنا عليه آباءنا وتكون لكما الكبرياء في الأرض وما نحن لكما بمؤمنين. उन्हनि चयो तव्हां असां वटि इन करे आया आहियो त जीअं असांखे इन दीन खां फेरे छॾियो जंहिं ते असां पंहिंजनि अबनि दादनि खे ॾिठो आहे ऐं ज़मीन में तव्हां ॿिन्ही जी वॾाई थी वञे ऐं असां त तव्हां ते ईमान आणण वारा नाहियूं. وقال فرعون ائتوني بكل ساحر عليم. फिरऔन चयो हर इल्म वारे जादूगर खे मूं ॾांहुं वठी अचो. فلما جاء السحرة قال لهم موسى ألقوا ما أنتم ملقون. पोइ जॾहिं जादूगर अची विया त उन्हनि खे मूसा चयो उछलायो जेको तव्हां उछलाइण वारा आहियो. فلما ألقوا قال موسى ما جئتم به السحر إن الله سيبطله إن الله لا يصلح عمل المفسدين. पोइ जॾहिं उन्हनि उछलायो त मूसा चयो जेको तव्हां खणी आया आहियो इहो जादू आहे बेशक हाणे अल्लाह इन खे बातिल करे छॾींदो. अल्लाह फसाद वारनि जे कम खे नाहे संवारींदो. ويحق الله الحق بكلماته ولو كره المجرمون. ऐं अल्लाह पंहिंजे कलमनि जे ज़रिए हक़ खे हक़ करे ॾेखारे थो जेतोणीकि मुजरिमनि खे नापसंद हुजे. فما آمن لموسى إلا ذرية من قومه على خوف من فرعون وملئهم أن يفتنهم وإن فرعون لعال في الأرض وإنه لمن المسرفين. पोइ फिरऔन ऐं उन जे दरबारनि जे ख़ौफ़ जे सबब मूसा ते उन जी क़ौम मां कुझु माण्हुनि खां सवाइ कंहिं ईमान न आंदो. इन ख़ौफ़ खां त फिरऔन इन्हनि खे तकलीफ़ में विझी छॾींदो ऐं बेशक फिरऔन ज़मीन में तकब्बुर करण वारो हो बेशक उहो हद खां लंघण वारनि मां हो. وقال موسى يا قوم إن كنتم آمنتم بالله فعليه توكلوا إن كنتم مسلمين. ऐं मूसा चयो ऐ मुंहिंजी क़ौम जेकॾहिं तव्हां अल्लाह ते ईमान आंदो आहे जेकॾहिं तव्हां मुसलमान आहियो त इन्ही ते भरोसो कयो. فقالوا على الله توكلنا ربنا لا تجعلنا فتنة للقوم الظالمين.
उन्हनि चयो असां अल्लाह ते ई भरोसो कयो। ए असांजा रब असांखे ज़ालिम माण्हुनि जे लाइ आज़माइश न बणाए। ونجنا برحمتك من القوم الكافرين ऐं पंहिंजी रहमत फरमाए असांखे काफ़िरनि खां निजात ॾे। وأوحينا إلى موسى وأخيه أن تبوأ لقومكما بمصر بيوتا وجعلوا بيوتكم قبلة وأقيموا الصلاة وبشر المؤمنين ऐं असां मूसा ऐं उन जे भाउ खे वही मोकिली त मिस्र में पंहिंजी क़ौम जे लाइ जायूं बणायो ऐं पंहिंजे घरनि खे नमाज़ जी जाइ बणायो ऐं नमाज़ क़ाइम रखो ऐं मुसलमाननि खे ख़ुशख़बरी ॿुधाए। وقال موسى ربنا إنك آتيت فرعون وملأه زينة وأموالا في الحياة الدنيا ربنا ليضلوا عن سبيلك ربنا اطمس على أموالهم واشدد على قلوبهم فلا يؤمنوا حتى يروا العذاب الأليم ऐं मूसा अर्ज़ कयो ए असांजा रब तो फिरौन ऐं उन जे सरदारनि खे दुनिया जी ज़िंदगी में आराइश ऐं माल ॾेई छॾियो। ए असांजा रब त जीअं इहे तुंहिंजे रस्ते खां भटकाइनि। ए असांजा रब इन्हनि जा माल बर्बाद करे छॾ ऐं इन्हनि जे दिलनि खे सख़्त करे छॾ त जीअं इहे ईमान न आणनि जेसि ताईं दर्दनाक अज़ाब न ॾिसी वठनि। قال قد أجيبت دعوتكما فاستقيما ولا تتبعان سبيل الذين لا يعلمون अल्लाह फरमायो तव्हां ॿिन्ही जी दुआ क़बूल थी पोइ तव्हां साबित कदम रहो ऐं नादाननि जे रस्ते ते न हलो। وجاوزنا ببني إسرائيل البحر فأتبعهم فرعون وجنوده بغيا وعدوا حتى إذا أدركه الغرق قال آمنت أنه لا إله إلا الذي آمنت به بنو إسرائيل وأنا من المسلمين ऐं असां बनी इसराइल खे दरिया पार करायो पोइ फिरौन ऐं उन जे लश्करनि सरकशी ऐं ज़ुल्म सां उन जो पीछो कयो। एसि ताईं जो जॾहिं उहो ॿुधण लॻो त चवण लॻो मां इन ॻाल्हि ते ईमान आंदो त इन खां सवाइ को महबूद नाहे जंहिं ते बनी इसराइल ईमान आंदो आहे ऐं मां मुसलमान आहियां। الآن وقد عصيت قبل وكنت من المفسدين उनखे चयो वियो छा हाणे ईमान आणी थो हालांकि इन खां पहिरियां तूं नाफ़रमान रहीं ऐं तूं फसादी हुएं। فاليوم ننجيك ببدنك لتكون لمن خلفك آية وإن كثيرا من الناس عن آياتنا لغافلون अॼु असां तुंहिंजे लाश खे बचाईंदासीं त जीअं तूं पंहिंजे बाद वारनि जे लाइ निशानी बणिजी वञे ऐं बेशक माण्हू असांजे निशानियुनि खां ज़रूर गाफ़िल आहिनि। ولقد بوأنا بني إسرائيل مبوأ صدق ورزقناهم من الطيبات فما اختلفوا حتى جاءهم
ربك يقضي بينهم يوم القيامة فيما كانوا فيه يختلفون ऐं बेशक असां बनी इसराइल खे इज़त जी जाइ ॾिनी ऐं इन्हनि खे पाक रिज़्क़ अता कयो त इहे इख़्तिलाफ़ में न पिया पर इल्मु अचण खां बाद बेशक तव्हांजो रब क़यामत जे ॾींहुं इन्हनि में इन ॻाल्हि जो फ़ैसिलो करे छॾींदो जंहिं में इहे झगड़ो कंदा हुआ فإن كنت في شك مما أنزلنا إليك فاسأل الذين يقرؤون الكتاب من قبلك لقد جاءك الحق من ربك فلا تكونن من الممترين पोइ ए ॿुधण वारा जेकॾहिं तोखे इन में को शक हुजे जेको असां तुंहिंजे तरफ़ लाथो आहे त इन्हनि खां पुछ जेके तोखां पहिरियां किताब पढ़ण वारा आहिनि बेशक तो वटि तुंहिंजे रब जे तरफ़ां खां हक़ आयो पोइ तूं हरगिज़ शक वारनि मां न थी ولا تكونن من الذين كذبوا بآيات الله فتكون من الخاسرين ऐं हरगिज़ इन्हनि मां न थिजां जिन अल्लाह जी आयतुनि खे कूड़ो चयो न त तूं नुक़सान खणण वारनि मां थी वेंदे إن الذين حقت عليهم كلمة ربك لا يؤمنون बेशक जिन माण्हुनि ते तुंहिंजे रब जी ॻाल्हि पकी थी चुकी आहे उहे ईमान न आणींदा ولو جاءتهم كل آية حتى يروا العذاب الأليم जेतोणीकि इन्हनि वटि हर निशानी अची वञे जेसि ताईं दर्दनाक अज़ाब न ॾिसनि فلولا كانت قرية آمنت فنفعها إيمانها إلا قوم يونس لما آمنوا كشفنا عنهم عذاب الخزي في الحياة الدنيا ومتعناهم إلى حين पोइ छो ईअं न थियो जो का क़ौम ईमान आणे हा त जीअं इन्हनि जो ईमान उन खे नफ़ो ॾे हा पर यूनुस जी क़ौम जॾहिं ईमान आंदो पोइ असां उन खां दुनिया जी ज़िंदगी में रुसवाई जो अज़ाब हटाए छॾियो ऐं हिकु वक़्त ताईं उन खे फ़ाइदो खणण ॾिनो ولو شاء ربك لآمن من في الأرض كلهم جميعا أفأنت تكره الناس حتى يكونوا مؤمنين ऐं जेकॾहिं तव्हांजो रब चाहे हा त जेतिरा माण्हू ज़मीन में आहिनि सभु जा सभु ईमान आणनि हा पोइ छा तव्हां माण्हुनि खे मजबूर कंदो एसि ताईं जो मुसलमान थी वञनि وما كان لنفس أن تؤمن إلا بإذن الله ويجعل الرجس على الذين لا يعقلون ऐं कंहिं जान खे ताक़त नाहे त उहा अल्लाह जे हुकुम खां सवाइ ईमान आणे सघे ऐं अल्लाह इन्हनि माण्हुनि ते अज़ाब कंदो आहे जेकी सम्झनि नथा قل انظروا ماذا في السماوات والأرض وما تغني الآيات والنذر عن قوم لا يؤمنون अवां फरमायो त तव्हां ॾिसो त आसमाननि ऐं ज़मीन में कहिड़ियूं कहिड़ियूं निशानियूं आहिनि ऐं निशानियूं ऐं रसूल इन्हनि माण्हुनि खे को फ़ाइदो नथा ॾियनि जेकी ईमान नथा आणनि فهل ينتظرون إلا مثل أيام الذين خلوا من قبلهم
قل فانتظروا إني معكم من المنتظرين पोइ उन्हनि खे इन्हनि माण्हुनि जे ॾींहनि जहिड़नि ॾींहनि जो इंतज़ारु आहे जेकी इन्हनि खां पहिरियां गुज़रिया आहिनि। अव्हां फरमायो पोइ इंतज़ारु कयो, मां बि तव्हां सां गॾु इंतज़ार में आहियां। ثم ننجي رسلنا والذين آمنوا كذلك حقا علينا ننجي المؤمنين पोइ असां रसूलनि ऐं ईमान वारनि खे नजात ॾींदासीं। असां ते इन ई तरह हक़ आहे त ईमान वारनि खे नजात ॾियूं। قل يا أيها الناس إن كنتم في شك من ديني فلا أعبد الذين تعبدون من دون الله ولكن أعبد الله الذي يتوفاكم وأمرت أن أكون من المؤمنين अवां फरमायो ए इंसानो जेकॾहिं तव्हां मुंहिंजे दीन जी तरफ़ खां कंहिं शक में आहियो त ॼाणे वठो त मां इन्हनि शयुनि जी इबादत न कंदुसि जिन जी तव्हां अल्लाह खे छॾे इबादत कयो था। अलबत मां उन अल्लाह जी इबादत कंदो आहियां जेको तव्हां जी जान कढंदो ऐं मूंखे हुकुम आहे त मां ईमान वारनि मां थियां। وأن أقم وجهك للدين حنيفا ولا تكونن من المشركين ऐं ही त हर बातिल खां जुदा रही करे पंहिंजो चहिरो दीन जे लाइ सिधो रख ऐं हरगिज़ मुशरिकनि मां न थिजां। ولا تدع من دون الله ما لا ينفعك ولا يضرك فإن فعلت فإنك إذا من الظالمين ऐं अल्लाह खां सवाइ उन जी इबादत न कर जेको न तोखे नफ़ो ॾेई सघे न तोखे नुक़सान पहुचाए सघे। पोइ जेकॾहिं तूं ईअं कंदे तो उन वक्त तू ज़ालिमन मां हूंदे। وإن يمسسك الله بضر فلا كاشف له إلا هو وإن يردك بخير فلا راد لفضله يصيب به من يشاء من عباده وهو الغفور الرحيم ऐं जेकॾहिं अल्लाह अव्हां खे का तकलीफ़ पहुचाए त उन खां सवाइ को तकलीफ़ दूर करण वारो नाहे। ऐं जेकॾहिं उहो तुंहिंजी भलाई जो इरादो फरमाए त उन जे फज़ल खे को रद्द करण वारो नाहे। पंहिंजे बाननि मां जंहिंखे चाहींदो आहे पंहिंजो फज़ल पहुचाईंदो आहे ऐं उहो ई बख़्शण वारो महिरबान आहे। قل يا أيها الناس قد جاءكم الحق من ربكم فمن اهتدى فإنما يهتدي لنفسه ومن ضل فإنما يضل عليها وما أنا عليكم بوكيل अव्हां फरमायो ए इंसानो तव्हां वटि तव्हांजे रब जे तरफ़ खां हक़ आयो। पोइ जेको हिदायत हासिल करे त उहो पंहिंजे फ़ाइदे जे लाइ हिदायत हासिल करे रहियो आहे ऐं जेको बि गुमराह थींदो आहे त पंहिंजे ई नुक़सान जे वास्ते गुमराह थींदो आहे ऐं मां तव्हां ते को निगरान न आहियां। واتبع ما يوحى إليك واصبر حتى يحكم الله
وهو خير الحاكمين. ऐं उन वही जी पैरवी कयो जेका तव्हां जे तरफ़ मोकिली थी वञे ऐं सब्र कंदा रहो एस ताईं जो अल्लाह फ़ैसिलो फरमाए छॾे ऐं उहो सभ खां बहितर फ़ैसिलो फरमाइण वारो आहे. بسم الله الرحمن الرحيم. अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे. ألف لام را كتاب أحكمت آياته ثم فصلت من لدن حكيم خبير. अलिफ लाम रा ही हिकु किताब आहे जंहिं जूं आयतूं हिकमत भरियूं आहिनि सो इन खे हिकमत वारे ख़बरदार जे तरफ़ खां तफ़सील सां बयान कयो वियो आहे. ألا تعبدوا إلا الله إنني لكم منه نذير وبشير. त तव्हां सिर्फ़ अल्लाह जी इबादत कयो وأن استغفروا ربكم ثم توبوا إليه يمتعكم متاعا حسنا إلى أجل مسمى ويؤت كل ذي فضل فضله وإن تولوا فإني أخاف عليكم عذاب يوم كبير. बेशक मां तव्हां जे लाइ उन जी तरफ़ खां ख़ौफ़ ऐं ख़ुशीअ जूं ख़बरूं ॾियण वारो आहियां ऐं ही त पंहिंजे रब खां मुआफ़ी घुरो पोइ उन जी तरफ़ तौबा कयो त उहो तव्हां खे हिकु मुक़ररु मुद्दत ताईं तमामु सुठो फ़ाइदो ॾींदो ऐं हर फज़ीलत वारे खे पंहिंजो फज़ल अता कंदो ऐं जेकॾहिं तव्हां मुंहुं फेरियो त मां तव्हां ते वॾे ॾींहं जे अज़ाब जो ख़ौफ़ कयां थो. إلى الله مرجعكم وهو على كل شيء قدير. अल्लाह जे ई तरफ़ तव्हां जो मोटण आहे ऐं उहो हर शइ ते क़ादिर आहे. ألا إنهم يثنون صدورهم ليستخفوا منه ألا حين يستغشون ثيابهم يعلم ما يسرون وما يعلنون إنه عليم بذات الصدور. ॿुधो बेशक उहे माण्हू पंहिंजे सीननि खे ॿीणाइनि था त जीअं अल्लाह खां लिकी वञनि. ॿुधो जंहिं वक़्तु उहे पंहिंजे कपिड़नि सां पंहिंजो समूरो बदन ढके छॾींदा आहिनि उन वक़्तु बि अल्लाह इन्हनि जो लिकियल ऐं ज़ाहिर सभु कुझु ॼाणे थो. बेशक उहो दिलनि जी ॻाल्हि ॼाणण वारो आहे.